कोंडागांव के बड़ेराजपुर तहसील के मांगरपुरी गांव म किसान ह फांसी लगा के आत्महत्या कर ली हे। बताया जा कि 100 क्विंटल धान बेचे के तैयारी म रहिस हे किसान धनीराम, मगर ओकर केवल 11 क्विंटल धान के ही टोकन कटे रहिस हे, तेला लेके दुखी होके किसान धनीराम ह खेत के पेड़ म फांसी लगा के आत्महत्या कर ली। सरकारी रिकॉर्ड म जमीन के रकबा एकदम से घट जाए से केवल 11 क्विंटल धान बेचे के टोकन कटे रहिस हे धनीराम के। धनीराम सोचत रहिस कि 100 क्विंटल ओकर धान के टोकन मिलही। धनीराम ऊपर बैंक म 61,000 रुपये के ज्यादा के कर्ज भी हे। तो कोंडागांव ले दुखद खबर, बड़ेराजपुर तहसील के मारंगपुरी गांव के किसान धनीराम ह फांसी लगा के आत्महत्या कर लिए हे। धान खरीदी ल लेके दुखी रहिस हे किसान धनीराम। जमीन के रकबा घटे के से केवल 11 क्विंटल धान बेचे के टोकन मिले रहिस हे धनीराम ला, जबकि धनीराम सोचत रहिस कि 100 क्विंटल ओकर धान आसानी से बेचा जाए। तो कोंडागांव के बड़ेराजपुर तहसील ले दुखद खबर, किसान धनीराम ह अपन खेत म फांसी लगा के आत्महत्या कर ली। सरकारी रिकॉर्ड म जमीन के रकबा एकदम से घट जाए से धनीराम के केवल 11 क्विंटल धान बेचे के टोकन रहिस हे, जबकि धनीराम सोचत रहिस हे कि ओकर 100 क्विंटल धान के टोकन मिलही। बता दें कि धनीराम ऊपर बैंक म 61,000 ले ज्यादा के कर्ज भी हे। परिजन मन के मानिन तो कर्ज अउ धान नहीं बेचाए के चिंता के कारण धनीराम ह ये फैसला।